ए ना मर्जी मुझे मौला जी जंखे दिए सुख फकीर जो मर्जी मुझे मौला जी जंखे दिए सुख वो मुझो खाल के कबराए सवार के प्यादो प्यादे के सवार करे छड़े शाह सिकंदर हिकिड़े जाड़े किताब पे पढ़ियो किताब में लिखल जो खुदा पंहिंजी त अचे मुल्क बर्बाद करे छड़े तकबर में अची वियो ताऊं रू ज़मीन जो बादशाह खुदा पंहिंजी ते तो मुल्क बर्बाद न थी नबी हुया गलत इरादे में वींदा तो खुदा करे दसीनो के तलाह ते तड़ करे बाहर निकतो तो मुल्क बर्बाद थी वियो गाल के समझी वियो ते खुदा जी पकड़ थी विया तने लतीफ साईं चयो कतब कंबब आडो तोरींदड़ तिखा अघाए त पान त मणन खे ई मोट खुदा के इबादत जी परवाह तो रही आ इबादत लाए साईं मलाइक ही काफी हुया ही जे इंसान पैदा कई इंसान वडी शय आ इंसान अशरफ मखलूकात आ खुदा जो सिर आ जे इंसान पान के सुञाणे मलाइकन इंसान के सुजूद कयो मलाइक जो एतरो रुतबो थोड़े आ इंसान जेतरो खुद मलाइकन इंसान के सुजूद कयो आहे गाल के समझियो तो खुदा जी पकड़ थी वई आहे मुल्क बर्बाद थियो हलंदे हलंदे हिकिड़े गिदरन जे वाड़ी ते पहुतो गिदरन जे मालिक के चई राहे मौला को गिदरो ॾे होॾां रू ज़मीन जी बादशाही होॾां पिनण लॻो राहे मौला जे ॿ गिदरा मिलियस खणी थोरो अॻिते थियो त पुलिस वारा फिरी वियसि ऐं चवंदो आहियां पुलिस जे तौ खां ऐं धाड़ेल जे तौ खां बि क़ुर माफ़ी ॾिए 12 महीना ततल हूंदई छा अथई खोल चिराहे मौला गिदरा जे गिदरा खोले तो बिन शहजादन जो मुंडियों पैदा थी पियूं गिदरन मां खुदा जी पकड़ चूसड़े ज़ालिम असांजे बादशाह जे पुटन जा सिर वढियो खयो पियो वञे दरबार ताईं कुटींदा वियसि जॾहिं दरबार में वठी वियसि बादशाह हुकुम कयो त हिनखे ईअं न मारियो जंघू ॿाहूं वढे उछले छॾियोसि त आज़ाब खाई मरे होॾां रू ज़मीन जी बादशाही जंघू ॿाहूं पियूं वढजनि आज़ाब पियो खाए हिकिड़े चाकी जी नज़र पई शाह सिकंदर ते खणी जा फट छॾाए घाणे जी गादी में ॿधी छॾियईंसि राति ॾींहुं कड़ियो पियो आहे इहा बि खुदा जी सज़ा कुछ टाइम खां पोइ शाह सिकंदर के यादगिरी हिते मुंहिंजा महबूब खुदा पंहिंजे महबूब जे सदके मूंखे माफ़ी ॾे ही कायनात मदीने वारे साईं जे करे ठही आहे ही कायनात महबूब साईं जे करे ठही आहे घणा दोस्त चवंदा त हिकु खुदा आहे ॿियो कुझु कोन्हे बरहक खुदा आहे खुदा कुल शैन क़दीर आहे बरहक आहे ओदा शैतान कौन मञो छा खुदा के तो शैतान भी मञो हो बाबा पो छो तड़ियाईंसि जॾहिं महबूब जो इनकारी थियो तॾहिं तड़ियाईंसि लतीफ़ जो बैत आहे त छा मणियो छा मेर छा मणे तां मटिरियो कांध अॻे ई कटरियो रखियाईंसि हर्फ हार जो जंहिं जाड़े महबूब जो नालो मेटे पियो न उन जहाड़े तड़े छॾियोईंसि तड़जी उन ॾींहुं वियो आदम जी अड़कईंसि तिनखे सुजूद कर ही कायनात मुझे मदीने वारे साईं लाइ ठही आहे पाण कुरान में चए थो त क़यामत जॾहिं जॾहिं तॾे वेड़ थी त मूं ऐं मुंहिंजा मलाइक
महबूब ते सलात पढ़ंदासीं त बाक़ी छा सम्झूं वाह। महबूब जो वास्तो विधा इंतजार राजी थी बस। राग दीपक अग में वडन उस्तादन जो गायल हो, वो बिन रागन ते उस्तादन जो बेन लगल है, जो संगीतन उस्तादन जा लिखल उन्हनि में बेन लगल है। त राग हिंडोल भी न गायो, राग दीपक भी न गायो। तो मूं पंहिंजे उस्ताद गुलजार अली खान का पुछा के मुझा पूछो, चई बाबा इन्हनि खेॾो आमिल गाए अमल हुजे। राग हिंडोल के उहो गाए कुरान पाक पिंघे में वेठो, जो राग हिंडोल शुरू थे तो पिंघो पाणे लुॾण शुरू थे, उहो राग हिंडोल के गाए। राग दीपक उहो गाए जो ऊंदह मां सुझंदो करे छॾेसि, एॾो अमल हुजेसि। अॼुकल्ह जा असां ॻाइणा आहियूं जो सुझंदे खे ऊंदह के हलियावींदासीं, अमल कोन्हे न साईं। शख्स ठही पवंदो आहे, शख्सियत ठहंदी किरदार सां। शख्सियत ॾाढी ॾुखी ठहंदी, शख्स ठही पवंदो। अॻे बिजलियूं कोन आयूं, अहिड़ो दीपक ॻायई जो उन महलात जो बत्तियूं ॿरण लॻियूं महबूब जे सदके। राणी ॾिठो त बत्तियूं पियूं ॿरनि, बानी खे उथारी ॾिस त छा आहे। बानी ॾिसी आई, राणी डढी गादी सां ॿधो पियो आहे, ॻाए पियो असांजे महलात जूं बत्तियूं पियूं ॿरनि। राणी हुकुम कयो बानी खे, तिने खे चई आ सुबुह जो असांजे दरबार में हाज़िर थी। बानी चई आई, राणी सिज उभरण सां भेर ते ॾोको हणी पंहिंजे पीउ बादशाह खे चयो त बा रिश्तेदार घुरा ऐं वर चूंडींदसि। अॻे 10-12 कोन ते रियासतूं हूंदियूं, बादशाहियूं कोन हुयूं। ही तारीख़ी ॻाल्हि आहे, माना रियासत हूंदी, छो जो सुवारी कान हुई। उठ घोड़े जे लाइ 10-12 को वॾी ॻाल्हि हुई। रियासतूं हुयूं, रिश्तेदार अची विया। शाह सिकंदर डढी मैदान में कोन पियो अचे, चाकी के चई राहे मौला हिन दरबार में छॾे आ, जॻे बादशाह सुठी हालत कराई अथई, वरी ये ॾहीं जिन जीअण खां मरण सुठो आहे, खणी कंहिं कुंड पासे खां छॾे वियुसि। बानी ॿुधायो राणी खे, त राणी डढी आयो। राणी 9 लख हार खणी शाह सिकंदर डढी खे पारायो त मुंहिंजो मुड़ुसु इहो आहे। पी नाराज़, मां तुंहिंजे भाइरनि जो कातुल, इहो त वर चूंडियो आहे। चइबा हिन खे मूं ॾिठो आहे, तो किथे ॾिठो आहे। राति जो वॻड़ो थियो, खणी महलात में विहारियूं। रात जो वॻड़ो थियो, कुंडी खड़कण लॻी, केर ची भाग छो आई हुई। ख़ुदा जो हुकुम थियो आहे, जंगू बाहूं ठा। ये अॻे केॾां वियूं, डढी सही है। वरी कुंडी खड़कण लॻी, केर? चई अकुल निभागा, तो अकुल छॾियो, मूं ख़ुदा जे बारे में ग़लति सोचियो, मूंखे सज़ा मिली आहे ऐं डढी सही है। वरी कुंडी खड़कण लॻी, केर? चई सब्र। चई तूं मुंहिंजो यार आहीं, मूं ते ख़ुदा जो ॾमर थियलो, केर तस्लीम न करे त शाह सिकंदर। जॾहिं तूं सब्र मूं वटि आहीं, तॾहिं महबूबे ख़ुदा मूं ते राज़ी थियो। फ़क़ीर ॿुधायो, हिकिड़ा तमूं वांगे वरवंदा हूंदा, ख़ुशियन में प्यार खिलंदा हूंदा। रब बेपरवाह छा मां छा थो करे, रब बेपरवाह छा मां छा थो करे। ये तो कंहिंजो बि नाहे सब ख़ुदा थो करे, कंहिंजो बि नाहे सब ख़ुदा थो करे। कंहिं जोड़ियूं जोड़े के ख़ुदा थो करे, जोड़े के ख़ुदा थो करे। कंहिंजो बि नाहे सब ख़ुदा थो करे, कंहिंजो बि नाहे सब ख़ुदा थो करे। मेहरबानी
हैं जो